जैसे कि अभी ट्रेंड में एक बागेश्वर बाबा चलत हे। हाँ, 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 ठीक। तो बागेश्वर बाबा के जो स्टाइल हे, हाँ, हाँ। अभी तक मंच में मैं हा ये मिमिक्री अभी शुरुआत करे हूँ। हाँ, हाँ। पहली बार एक जगह सुना हूँ, ओकर बाद सीधा इंटरव्यू में मैं सुनात हूँ। ठीक। बागेश्वर बाबा के। राम, बोलो सीताराम, बोलो बागेश्वर बालाजी महाराज की। आपके जीवन में स्वस्थ रहेगा। मैं आपसे इतना कहना चाहता हूँ, आप पर्ची बनवाइए। आपको पर्ची बनवाने के बाद आप हर मंगलवार को हनुमान चालीसा का पाठ कीजिए, आप बरगद के पेड़ में पानी डालिए, आप भगवान पर विश्वास रखिए, काम हो जाएगा, आशीर्वाद। और जो लोग हनुमान चालीसा का पाठ नहीं करते, संतों को गाली देते हैं, उनकी ठठरी। वाह भैया वाह, आनंद आ गया एकदम, बहुत ही अच्छा लगिस हवय। जेन बागेश्वर बालाजी के आप मन ह जेन सरकार हे ओखर प्रति अइसना बोले हव, ओखर जस्ट आवाज में बोले हव आप मन ह, बहुत ही अच्छा लगिस भैया, मजा आ गे। जय जोहार अउ राम राम संगवारी हो, फिर से स्वागत हे मोर एक नया इंटरव्यू में। मोर नाम हे विजय अउ अपन आप मन के चैनल KWDCG interview में आप मन के स्वागत हे संगवारी हो। हमन आ चुके हन आज एक ऐसे शख्स से मिले बर, जेन भाई ह छत्तीसगढ़ के पूरा लोगन मन के दिल म राज करने वाला हवय। अउ भाई ह सीजी शायर भी हवय अउ मिमिक्री आर्टिस्ट भी हे भाई ह। त एखर साथ गोठ बात करबो हमन संगवारी हो। तो फिर चलथन, आप मन बने रहो मोर KWDCG interview म। त सबले पहिली भाई अपन नाम बताओ। नमस्कार, जय जोहार संगवारी हो। मैं हूँ छत्रपाल साहू और आप मन के प्यार और आप मन के मया दुलार अतका बने हे कि मोर बहुत सारा शायरी इंस्टाग्राम, यूट्यूब के जरिए से आप तक पहुँचथे अउ आप मन अपन मया दुलार देथव और लाइव परफॉर्मेंस में तो आप मन के मया दुलार मिलते रहिथे। त भाई, आप मन कौन गांव रहिथा अउ आप मन के जिला कौन से पड़थे, हमर संगवारी मन ला आप मन बताओ। मोर गांव कापद हे, पंडरिया तहसील में आथे, कबीरधाम जिला हे। त भाई, आप मन के फैमिली में कौन कौन रहिथे अउ का काम करथा आप मन ह, हमर संगवारी मन ला बताहा। वैसे मोर फैमिली में सबो झन रहिथे, भैया, भाभी, माँ बाप सब हे। और मोर काम तो ज़्यादातर अभी पढ़ाई करत रहूँ, एमए फाइनल ईयर कंप्लीट होइस हवय, डीसीए वगैरह कंप्लीट हो गए हवय। और साथ में मैं, हाँ, गाँव में मोबाइल रिपेयरिंग वगैरह के जो एक अभी सीखत हूँ, मामा के बेटा के दुकान हे पंडरिया में, वहाँ जात हूँ। और साथ में ज़्यादातर तो मोर दिन हा लगभग 365 दिन में 200 से 250 दिन तो प्रोग्राम करत हूँ, नाइट शो, सब कलाकार मन के साथ में मिल मिल के। और साथ एक मया दुलार मिलथे पब्लिक के, के मोला हर कलाकार के मंच में जाए के ये मौका भी मिले हे। सही बात। छत्तीसगढ़ के से कोई, बहुत सारे लगभग 70 से 80% कलाकार होही जेकर मंच में मैं हा जाके अनाउंसमेंट करथौं, संचालन करथौं। त भाई, आप मन ये कला के क्षेत्र म कैसे टाइप के आए हवा अउ इतना जेन पहचान नाम आप मन कमाए हवा, तो हमर संगवारी मन ला बताता गा। वैसे तो मैं हा सोचे नहीं रहेंव लाइन में आ जाहूँ करके। मैं हा स्कूल वगैरह में 15 अगस्त, 26 जनवरी वगैरह होथे ना, तो स्कूल में सब ऐसे कुछ तो मैं गड़बड़ समाचार वगैरह सब बोलौं। तो धीरे धीरे टीवी ला देख के ना, हीरो मन के आवाज़ निकाले सीखेंव। हाँ, हाँ। तो तीन चार झन हीरो के आवाज़ निकालत रहूँ। तो पास के ही गांव के कलाकार जो हे, मोला छट्ठी के कार्यक्रम देखे लगे रहूँ, तो चल रे चल ना, शायरी वायरी बोलबे, एक आध ठो मिमिक्री करबे कहिस। तो घर में करे और फिर ओकर बाद लगातार ओमा के बजाने वाला मन हा, डांस करने वाला मन, "अरे यार, तोर आवाज़ अच्छा हे, तोर मिमिक्री भी बहुत अच्छा करथस।" तो एकर एक दूसर के मुंह मन ले जाए बर शुरू कर दिन। हाँ। फिर वो समय पैसा कौड़ी के भी बात नहीं रहे, हाँ, हाँ। पैसा मिलही नहीं, वो शौक भी बढ़ गए। हाँ। फिर धीरे धीरे, धीरे धीरे ऐसे होइस के आज पूरा हर जगह में जाए के मौका मिलथे, बड़े से बड़े मंच में मिलथे। और बहुत सारा जगह में जाके लाइव जो है मंच संचालन कर चुके हैं बहुत सारे कलाकार मन के साथ में, उड़ीसा, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, नागपुर में भी। तो और छत्तीसगढ़ के तो प्राय बहुत सारे ऐसे कोई जगह नहीं है जहाँ नहीं गए हूँ। बहुत सारा जगह में जाके सबके साथ में मिलजुल के हर साल वही काम ही रहथे। तो अब पब्लिक ला जो पसंद आथे, हाँ। एक तो चटपटा बातें, हाँ, हाँ, हाँ। और दूसरा इंटरटेनमेंट जितना हो सके। हाँ, हाँ। तो एक से एक हीरो मन के आवाज़ में इंटरटेनमेंट कराना, ओकर लिए एक मस्त आज के माहौल के अनुसार शायरी वायरी हो जाना। और कुछ संस्कृति के बात हो जाथे, तो लोगन ला बहुत पसंद आथे। और एक जो अनाउंसमेंट के जो एक बेस आवाज़ होथे, वो आवाज़ जो है, लोगन ला बहुत ज़्यादा पसंद आथे। हाँ, हाँ। हाँ। त जैसे कि भाई आप मन ह यहाँ तक मतलब पूरे छत्तीसगढ़ में जितना नाम कमाए हो आप मन, त आप मन ला कितना दिन लगिस हवय और कितना स्ट्रगल करे हवा आप मन ह, हमर संगवारी मन ला बताओ गा। वैसे तो ऊपर वाले की कृपा और पब्लिक के प्यार, मोला ज़्यादा दिन स्ट्रगल करे बर नहीं लगिस हवय। हाँ, हाँ। लोगन तक बहुत जल्दी मोला प्यार मिल गिस हवय उनकर बीच आए के। और लगभग एला मोला लाइन में जुड़े लगभग 8 साल हो गए। हाँ, तो बहुत ज़्यादा मैं सबसे ज़्यादा, मैं अभी शशि रंगीला के साथ में चले हूँ। हाँ, हाँ। ओकर बाद फिर हर कलाकार के मंच में जाए के सौभाग्य मिलिस। अभी जतका ट्रेंड चलत हवय, हाँ, हाँ। हाँ, किशन सेन हे, कार्तिक साहू, नीलकमल वैष्णव, हाँ, हाँ। सम्राट अशोक, संतोष यादव भैया और रज्जू मनचला। हाँ, हाँ। मतलब ऐसे कलाकार के, मतलब पूरा। बहुत सारे कलाकार हैं, हाँ। जोकर नाम मैं लूँ तो बहुत सारे हैं। सही बात है। हाँ, मोना सेन के स्टेज में भी जाए के मौका मिले रहिस हवय। हाँ, हाँ। हाँ। तो जैसे कि देख सकत हो अपन संगवारी हो, बहुत ही अच्छा हमर बड़े भैया छत्रपाल साहू ला इतना ओतेक ज़्यादा स्ट्रगल करे नहीं लगिस हवय, लेकिन अपन हुनर ला अपन एक पहचान बना के आगे आइस हवय हमर बड़े भैया छत्रपाल साहू ह। अउ एह शायरी भी करथे संगवारी हो, एखर पास से हमन ह शायरी भी सुनबो अउ आपो मन ला सुनाबो संगवारी हो। बने रहा हमर KWDCG interview म। त भाई हमर संगवारी मन ला एक आध अच्छा वाले शायरी सुनाता। वैसे तो ज़्यादातर लोगन मन ला आजकल के जो लव, हाँ, हाँ। लव शायरी। हाँ, प्यार मोहब्बत, हाँ। लटर पटर वाला ज़्यादातर के लोगन मन ला शायरी भी अच्छा लगथे। तो ओकर ले एक शायरी भी लिखथों। और लोगन ला वही शायरी ज़्यादा पसंद भी आथे। और मोर इंस्टाग्राम में भी काफ़ी ज़्यादा वही शायरी मन चलथे। ट्रेंड में। हाँ, तो जैसे कि मैं शायरी लिखे रहे हूँ, नजर झुक जही, नजर झुक जही जब नजर ले वार होही, नजर झुक जही जब नजर ले वार होही, जेब म चवन्नी नी बाँचे मोर दोस्त, जब कोनो टूरी ले प्यार होही, वाह, जब कोनो टूरी ले प्यार। वाह, जबरदस्त छत्रपाल भाई, मजा आ गया, वाह, जबरदस्त शायरी बोले हवस। हाँ, तो संगवारी हो, आप मन ला कैसे लगिस हे शायरी बताहा। अउ कुछ कुछ गोठ बात करथन हमर बड़े भैया से, नवा पहुना के रूप में हमर बीच आए हवय। त भाई, जैसे कि आप मन ह तो कई झन हीरो के, बॉलीवुड के हीरो के अपन आवाज निकालथा, जैसे धर्मेंद्र हे, नाना पाटेकर हे, मिमिक्री मतलब आर्टिस्ट के नाम से आप ला जानथे भी। हाँ। और आप मन के इंटरव्यू देख के ही हमन आप मन के इंटरव्यू ले लाए हन। अरे, अरे। जैसे कि मोर मितान हवय, हाँ, हाँ। वो बड़े भैया के चैनल देख के हमन ल बहुत कुछ सीख मिलथे। हमन जैसे कि अभी उभरता कलाकार हन, हाँ, हाँ। अब जैसे हमर बड़े भैया हे, बड़े कलाकार हे, अब उखर पीछू थोड़ा पकड़बो, जैसे कि आपे मन ह, आपे ऊपर ले लेथे, है ना? तो जैसे कि आपे मन सपोर्ट करा हमला। हाँ, बिल्कुल। तो वही वाले मिमिक्री वाले थोड़ा बोल देता आप मन ह दो शब्द। बिल्कुल। बहुत सारे जो हीरो तो बहुत सारा है, और जो आजकल के जो ट्रेंड है, हाँ, हाँ। तो मैं ओमन के बेस्ट आवाज मतलब मैं सुनात हूँ। एक मैं मोदी जी की आवाज़ सुनात हूँ। हाँ, हाँ, हमारे देश के प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी जी। ये सच भी बात है। मैं जब रायपुर में पढ़त रहूँ, हाँ, हाँ। तो रात के 8 बजे जैसे पढ़ूँ करके ना, पुस्तक ला निकाले हूँ, तो सामने में टीवी भी चलत रहे। तो जैसे टीवी चालू होइस और जैसे मैं पुस्तक भी निकाले हूँ, हाँ। तो फट ले टीवी में नरेंद्र मोदी जी के भाषण चलत रहे। हाँ। हाँ, तो मैं वो भाषण देत रहे मोदी जी, हमारा भाई एवं बहनों, मित्रों, आज रात 12 बजे के बाद 500 और 1000 के नोट बंद हो जाएंगे। जबरदस्त बड़े भैया, मस्त लगिस हे आप मन के मोदी जी के आवाज ह, तगड़ा जबरदस्त। त जैसे कि हमर ट्रेंड में चलत रहिस हवय, कोन जगह ल मारिस बिच्छी के चलत रहिस नहीं, ते कुछ दिन वो गाना बहुत ज़्यादा ट्रेंडिंग में गइस भैया। त ओकरो बारे में दो चार शब्द, जैसे नाना पाटेकर के बारे में आप मन बोले हवा, है ना? अउ कुछ कुछ के, जैसे कि सनी देओल हे, है ना? त ओकरे थोड़ा बोल दव गा। अच्छा, कोन जगह ला मारिस बिच्छी, बहुत सारे हीरो मन के तो आवाज में बनाएच रहे हूँ। हाँ, हाँ। और बहुत सारे छत्तीसगढ़ी कलाकार मन के आवाज में भी बनाए रहे हूँ। एक नीलकमल वैष्णव, दिलीप राय, शिव कुमार तिवारी। ठीक, ठीक। तो इनकर आवाज में मैं गाना ला बनाए रहे हूँ कि अगर मान के चल, आज के दौर के अगर ये कलाकार मन कोन जगह ला मारिस बिच्छी अगर गाना ला अगर गातिस, हाँ। तो ओमन कैसे गातिस? तो सबले पहले हमर पंडित शिव कुमार तिवारी जी अगर यही गाना ला गातिस, कोन जगह ला मारिस बिच्छी, तो ऐसे गातिस, राम भाई, कोन जगह ला मारिस बिच्छी वो, बता ना वो। हव, कोन जगह ला मारिस बिच्छी, मोर राम भाई, मोर प्यारी, मोर राम भाई वो। हव, धर के अंगरी बता दे राम भाई, बता न वो, कोन जगह ला मारिस बिच्छी वो। हव, मैं बइगा उतार देहूँ वो, हव, ढंग लगा के बने झार देहूँ, बता न वो। ये शिव कुमार तिवारी जी गातिस। अगर नीलकमल वैष्णव जी यही गाना ला गातिस, त वो ऐसे गातिस। कोन जगह ला मारिस बिच्छी, धर के अंगरी बता दे। हव बइगा महरानी, उतार देहूँ बने झार के। अब कोन जगह ला, अब कोन जगह ला मारिस बिच्छी, धर के अंगरी बता दे। और यही गाना ला अगर दिलीप राय गातिस, एक रुपया अंडा वाले, तब ऐसे गातिस। कोने जगह ला मारिस बिच्छी, धर के तैं अंगरी बता दे रानी। कोने जगह ला मारिस बिच्छी, धर के तैं अंगरी बता दे रानी। मैं बइगा हँव बने उतार देहूँ वो, झार देहूँ, उतार देहूँ, झार देहूँ वो। कोने जगह ला मारिस बिच्छी, ऐसे टाइप के। तो बहुत सारे एक ट्रेंड चलथे। तो जो नया नया जैसे चलथे ना, तो ओमा से मिमिक्री करे में भाई मजा आथे। त बहुत ही बढ़िया लगिस भैया, आप मन के जेन वो वाले डायलॉग बोले हव तेन ला, ट्रेंड वाले ह। अब बहुत ही अच्छा मिमिक्री करथस। वाकई में भैया, जितना भी आप मन के तारीफ किया जाए, बहुत कम हवय। हव, अउ बहुत ही अच्छा, इसने आगे बढ़ भैया, आप मन ला हमर छत्तीसगढ़ के नाम रोशन करना है, अउ थोड़ा टॉप में लेके जाना है भैया। त अउ कुछ कुछ बताओ गा। जैसे कि अभी ट्रेंड में एक बागेश्वर बाबा चलत हे। हाँ, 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 ठीक। तो बागेश्वर बाबा के जो स्टाइल है, हाँ, हाँ। अभी तक मंच में मैं, हाँ, ये मिमिक्री अभी शुरुआत करे हूँ। हाँ, हाँ। हाँ, पहली बार एक जगह सुना हूँ, ओकर बाद सीधा इंटरव्यू में मैं सुनात हूँ। ठीक। बागेश्वर बाबा के। राम, बोलो सीताराम, बोलो बागेश्वर बालाजी महाराज की। आपके जीवन में स्वस्थ रहेगा। मैं आपसे इतना कहना चाहता हूँ, आप पर्ची बनवाइए। आपको पर्ची बनवाने के बाद आप हर मंगलवार को हनुमान चालीसा का पाठ कीजिए, आप बरगद के पेड़ में पानी डालिए, आप भगवान पर विश्वास रखिए, काम हो जाएगा, आशीर्वाद। और जो लोग हनुमान चालीसा का पाठ नहीं करते, संतों को गाली देते हैं, उनकी ठठरी। वाह भैया वाह, आनंद आ गया एकदम, बहुत ही अच्छा लगिस हवय। जेन बागेश्वर बालाजी के आप मन ह जेन सरकार हे ओखर प्रति अइसना बोले हव, ओखर जस्ट आवाज में बोले हव आप मन ह, बहुत ही अच्छा लगिस भैया, मजा आ गे। अउ जैसे कि भैया आप मन ह ए लाइन ला जब पकड़े हवा त घर के मन आप मन ला सपोर्ट करत रहिस कि नहीं करत रहिस? शुरुआत में तो खैर नहीं। सपोर्ट रहिस हवय। मतलब ये सोचे नहीं रहिन कि ऐसे कुछ करही। सही बात। फिर धीरे धीरे, धीरे धीरे ऐसे कुछ होइस कि एक ये जो जगह है, ये पढ़ाई के साथ साथ मोर कमाई के भी जरिया बन गए। सही बात। तो जो पूरा जो मोर जीवन के कमाई के, अभी के पूरा कमाई जो है वो यहीं से आथे, कलाकारी से ही। हाँ। और मैं बहुत सारे मंच में जा जाके कलाकारी करना, और ये एक फैशन बन चुके है अभी के डेट में। अभी के डेट में वर्तमान में ये मोर मुख्य काम हो चुके हैं। सही बात। आगे चल के जो भी होही वो तो है, लेकिन अभी कलाकारी ही है और घर परिवार पूरा सबके सपोर्ट यही में हवय। काबर के जीवन जिए बर कुछ न कुछ करे ला पड़ही। सही बात। और हर कोई के काम करे के तरीका अलग है। हाँ, हाँ। तो फिलहाल के मोर यही काम है, तो सबके सपोर्ट रथे। ठीक, ठीक। जैसे कि भैया, हमन अभी डेट में सुनत हवन कि आप मन अभी ह ये कला लाइन से मतलब अउ आगे निकल गए हवा कहिके, जैसे कि आप मन पिक्चर में भी पहुंच चुके हो कहिके हमला पता चलिस बड़े भैया। त आप मन पिक्चर के बारे में कौन हीरोइन है, कौन हीरो है, अउ एकर थोड़ा बहुत इंटरव्यू आप मन देता होगा। ये फिल्म हवय गले लग जा मोर जान, जो कोंटा बिलासपुर में एकर शूटिंग होइस हवय। और अभी एकर गाना का जो शूटिंग हो भिलाई में होवत हे। तो एकर फिल्म के हीरो हवय रियाज खान भिलाई से, और हीरोइन हवय शालिनी विश्वकर्मा, जो अभी गाना चलत रहिस हे मोर बर ले देना राजा लाली लुगरा सोन के नथनी, जो डांस करे हे एक्ट्रेस, वो ह हीरोइन हवय। तो एमा बहुत बढ़िया मोला फिल्म में रोल मिले हे, हीरो के दोस्त के रोल मिले हे। ठीक, ठीक। तो बहुत अच्छा लगत हे और बहुत अच्छा फिल्म भी है, पूरा कॉमेडी हवय। हाँ, हाँ। हाँ, तो मजा भी आथे और फिल्म भी करना बहुत एक जरूरी हवय, काबर के कलाकारी लाइन में जुड़े तो आगे पीछे, आगे पीछे ये सब फिल्म है, थिएटर है, सब जुड़े हैं साथ में। तो जरूरी हो जाथे कि लोगन के बीच में पर्दा में आके दिखना और पर्दा में दिखे के बाद जो पब्लिक में जो प्यार देथे, सही बात। वो बहुत अच्छा लगथे। और यही जीवन में जैसे कि अच्छा लगत हे अभी। पूरा छत्तीसगढ़ के लोगन मन मोर फैमिली ऐसे टाइप के महसूस हाँ, हाँ, महसूस होथे, हाँ ना। सही बात भैया। तो भैया, आप मन जैसे कि फिल्म मतलब शूटिंग करत हवा, त लगभग आप मन ला शूटिंग ह के दिन लगे हवय? ये अब कहानी के ऊपर रथे और कहानी के साथ साथ ये फिल्म जो मन रथे ना, वो कलाकार एक्टर के ऊपर रथे। कई एक्टर क्या है, एक ही शॉट ला कई बार करत रथे, कई जन एक ही बार में कर देथे, दो ही बार में कंप्लीट कर देथे, तो जल्दी जल्दी फिल्म निकल जाथे। ये तो सब वो कॉमन बात रथे कि वो करने वाला के ऊपर डिपेंड रथे। सही बात है। हाँ। तो जैसे कि हमन ला मतलब सूचना मिले रहिस कि जीतू अउ जैसे कि शालिनी विश्वकर्मा जी हवय, तो ओमन ह लवर हे के अउ आगे उखर प्लान हे के मतलब शादी के, ऐसे टाइप के हमला सुने ल मिले रहिस भैया। तो आप मन ह थोड़ा ज्यादा जानत हव गा, ओखर साथ काम करे हव, है ना? तो थोड़ा कंफर्म कर देता गा। नहीं, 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 अब वो पर्सनल लाइफ उनकर मन के, मोला ज्ञान नहीं है। ठीक, ठीक, ठीक। धन्यवाद भैया। नहीं भैया, मैं ना ऐसे टाइप के पूछे हूँ कि मतलब चर्चा चलत रहिस ना, सवाल ना। हाँ, नहीं, वो हवा में उड़ाथे कई झन कलाकार मन के, तो आजकल सोशल मीडिया है, हाँ। ट्रेंड हो गया, सही बात है। बड़े भैया, हमला एक बात अउ बताओ कि आप मन एक कला लाइन में निकले हवा, तो आप मन ला कैसे लगत हे? अउ आप मन ह चार झन के बीच में जब काम करत हवा अउ पूरा पब्लिक के, हमर छत्तीसगढ़ के पूरा सब लोगन मन के बीच में आप मन ह जाथव, तो आप मन ला कैसे टाइप के लगथे, कैसे महसूस होथे? बढ़िया लगथे और अभी तो अतना मंच करे के बाद एक लोग गाना भी सुनथे, साथ में इतनी बड़ डायलॉग भी बोलथन, तो बहुत अच्छा लगथे कि लोगन मन ला। और जो बेस आवाज कई सारा, जैसे कि जो कैसेट में सुने ल मिलत रहिस ओमन ला, हाँ, हाँ। वो आवाज जब सुनाथन ना, तो बहुत अच्छा लगथे। ठीक। जैसे कि एक तो मैं जो टीवी में चलथे ना, ओला बोलथंव, साइकिल प्रेजेंट्स अगरबत्ती के प्रायोजक हैं घड़ी डिटर्जेंट, सफेदी की चमक, पहले इस्तेमाल करें फिर विश्वास करें, के प्रस्तुत करते हैं हमारी छत्तीसगढ़ की लोक कला मंच की एक बेहतरीन प्रस्तुति। तो ऐसे टाइप के जब लोगन मन ला सुनाई देथे तो सब अच्छा लगथे वो मन ला, और हमू मन ला फिर ताली वाली बजाथे तो एंजॉय लगथे। बड़े भैया, हमला एक बात बताओ, आप मन ह जैसे कि अभी एल्बम करत हव, अउ अपन मन एल्बम करे हव, हाँ। हमर शशि रंगीला जेन मेन सिंगर हवय, बहुत बड़ सिंगर हे वह, त ओमा अच्छा खासा रिस्पांस आप मन ला मिलिस हवय कि नहीं मिलिस हवय? बढ़िया मिलिस हे, अच्छा रिस्पांस मिलिस हवय, लोगन ला बहुत पसंद आइस हवय। और बहुत सारा अभी एल्बम भी शूटिंग हवय, चलत रहिस हवय, जो रिलीज अभी नहीं होए, तो आने वाला है। और साथ में शॉर्ट फिल्म वगैरह भी आने वाला है। और सेकंड, अभी तो जो फिल्म के शूटिंग करे हन, वहाँ रिलीज होए में अभी टाइम होए कुछ दिन, फिर बहुत जल्दी लेकिन रिलीज होने वाला है। हाँ। वो नया मूवी ओखर बाद फिर ला भैया आप मन? फिर नया मूवी के लिए अब बात चलत हवय। हाँ। और नया मूवी में फिर काम करे के मौका मिलही, तो बिल्कुल आप मन ला बताबो। ठीक, ठीक भैया, ठीक। तो बहुत बहुत धन्यवाद भैया, जेन हमर बीच, हमर चैनल में आप मन आए हवा अउ हमर चैनल के थोड़ा शोभा बढ़ाए हवा भैया, बहुत बहुत धन्यवाद। इतना अपन कीमती समय हमर लिए निकाले हव बड़े भैया छत्रपाल साहू जी, है ना? तब बहुत ही अच्छा लगिस हे हमू मन ला बड़े भैया, जेन हमर लिए अतका इम्पोर्टेंट समय आप मन निकाले हवा। अउ अइसने ही मया दया राखे रहिहा भैया आप मन, अउ संगवारी मन के तक मया दया मिलही, त बिल्कुल एक दिन हमन आगे बढ़बो। त बड़े भैया, आप मन के भी चैनल हवय ना? हाँ, मोर यूट्यूब चैनल हे छत्रपाल एंटरटेनमेंट। तो अभी ओमा मैं हा लाइव वीडियो भी अपलोड करत रहे हूँ। हाँ, ओमे कंटेंट के साथ लोगन मन ला हमार छत्तीसगढ़ के अंचल के बहुत सारे हुनरबाज मन ले मिलाए के ओमा काम करहूँ। और इंस्टाग्राम आईडी भी हे, छत्रपाल एंटरटेनमेंट के नाम से यूट्यूब चलथे, और इंस्टाग्राम छत्रपाल 36 और ऑफिशियल छत्रपाल, दो ठो चैनल चलथे। हाँ, तो ओमे शायरी वीडियो अपलोड होथे और लोगन मन ला बहुत पसंद आथे। ठीक, ठीक, ठीक। तो संगवारी हो, बहुत ही बढ़िया बात करिस हमर बड़े भैया छत्रपाल साहू ह, अउ एखर चैनल हे छत्रपाल एंटरटेनमेंट करके, जाहा अउ देखा, अउ मैं बड़े भैया के चैनल ला अपन डिस्क्रिप्शन में दे दूहूँ, अउ एखर नंबर भी ला। आप मन भी शादी होय, चाहे मतलब कुछ भी कार्यक्रम होय, छट्ठी होय, जैसे मानस मंडली हवय, अउ बड़े-बड़े स्टेज प्रोग्राम शो के लिए भी हमर बड़े भैया संपर्क कर सकथव बिल्कुल। त फिर आप मन से विदा लेथन संगवारी हो, अउ फिर से एक नया इंटरव्यू में आप मन के स्वागत करबो हमन। फिर चलथन, जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार।